ले बैठी को ये। तो एड़ा वरता में को कराओ माकनू। अबे तो शांति वेवा दो, थोड़ी देर तो जग खावा दो। ए, मैं तो यूं कहूँ ए, वरसाद वरे रियो बारे, पकोड़ा खावा रो मन करे रियो, थोड़ा पकोड़ा पा बणावे नी। ओहो, पकोड़ा भावे, तेल तो थाऊ लावीजे कोनी, कंजूसपणो वे। मैं थोने कोई कियो, एक पीपो लईन रखो, जो लावीजे तो है कोनी, बोतल बोतल तेल लेने आवो। एक तो 4 दन मंगाऊं, जणे थारो आ बोतल आवे, ने वन में अबे आधी वसी, ने वन में पकोड़ा तल दूं, जे खमको कानू नोकूं कन घरे मोंगा जाऊं मैं। कान खोल ने हुण लो, पकोड़ा खाणा वे, तेल रो पीपो लाओ पहला। मम्मी, वरसाद वरे रियो, मारे तो कोफ्ता खावा रो मन करे। कोफ्ता बणाई दे ने, मैं आलू रखूं फटाफट। हाँ, एक थारी ज कमी हती, थू ही आई ने अठे फरमाइश कर दे। एक तेल तो लावे कोनी थारा बापा, ने अबे कीकण कोफ्ता बणाऊं, कीकण पकोड़ा बणाऊं, का पाणी में तळूं? अरे मम्मी, पहला मंगाई ने राखणो सीजे नी, थने ठा ई नी पड़े, खत्म वेवे जणे के के है ही कोनी। वा थू अबे लपड़ सपड़ कम कर, थने घणो ठा है, था बापा हूँ 4 दन व्या मंगाऊ रियो, तेल लाई दो, तेल लाई दो, लावे कोनी, वेरे कीकण मंगावे, ढोल गळाऊं? वा ए, अबे इतरा हाका क्यों करे? का लाई दूं तेल, आधी बोतल है, वन में पकोड़ा तो बणा, चार पांच वाणी, हाथे आई जो कोई सोका। पकोड़ा तो अबे घर में तेल रो पीपा आई जणीस वणी, नी तो कोई आज वणे ने कोई काल वणे। हैं, घरे ही ऊबा ऊबा को पंचायती करो रे अठे? बीनणी, मैं कोई कहूँ, मेह घणो वरे रियो, ने मार तो कोफ्ता खावा रो मन करे रियो, थोड़ा कोफ्ता पा बणावे नी। हाँ, हाँ, अबे थे आई जाओ फरमाइश लेने। थने ठा कोनी को घर में तेल कोनी, तेल नीठो ने 4 दन विया, एक इतीक बोतल लाई, भाई थोड़ीक री है। अब कीकण बणाऊं कोफ्ता, कोफ्ता कोई वणे, कोफ्ता वास्ते भरपूर तेल चीजे। ए मम्मी देखे नी बारे मेह वरे रियो। तो मम्मी री आंखें फूटोड़ी कोनी, मम्मी ने दिखे रियो, मेह वरे रियो जको धड़ धड़ वरे ने हुणाई दे रियो ने दिखे रियो। अरे मम्मी, मैं तो यूं कहवतो के माले तो भजिया खावा रो मन करे रियो, आलू रा भजिया। हेंग घरो रे कने कोफ्ता ने कने आलू रा भजिया ने कने पकोड़ा ने अठे मम्मी को पाणी में तळे तो ठा कोनी, तेल तो लईने रखो घर में। वा अबे तू घणी आखती मती वे, ने वा आधी तेल री बोतल है, वन में पकोड़ा तळ दे, दो दो चार चार आई जो कोई खाई ले, दो दो टाबरों ने दे दीजे, चार मां बाई खाई ले, चार मैं खाई लूं, दो तू खाई लीजे। हाँ, होशियार घणा, थोन तो एक पकोड़ो नी देऊ। ने कीकण तळे पकोड़ा? पकोड़ा वास्ते हेमोन तो सीजे, घर में नी कोई मरसो है, नी कोई आलू है, नी कोई धोणा है। कोंदा पड़िया है नी घर में, थू ऊपर कोंदा वाला पकोड़ा बणा। आलू रा पकोड़ा वेर कुण खावे, वादी करे। पर ठीक है, वणाऊ रियो, कालर काल तेल लाई दीजो, मावती भेजमारी नी वे, पीपो लईन रख दीजो। फरमाइशो तो है घरो री वे, कनी आलू रा खाणा ने, कनी कोंदा रा खाणा ने, कनी कोफ्ता खाणा ने। ए देखो नी अठे। सोरी ऊभी को है, हाल अबे कोंदा कटाव। ले हाल मम्मी, हाँ मैं कटाई दूं, फटाफट बणा। ए मम्मी, मन तो कोंदा रा पकोड़ा नी भावे, कोंदा तो वासे मने नी भावे, मार तो आलू रा भजिया खाणा, तू आलू वाला बणावे न मम्मी। सोरा, थारा बापा ने के घर में कोई हेमोन लईन रखे, मैं तो हुदी ने थाकी, तंग आई अना मनक आगे, कोई चीज नी लावे, कोई राशन रो हेमोन कोनी घर में। अरे मम्मी, मैं मार दोस्त रे घरू लई दूं कोई? वेंडा वटे बारे एड़ो मेह वरे रियो, भींज जाई नी। अरे मम्मी, मैं छतरी लेन जाऊं। अरे मैं ही हालू, ले हाल, आप दोई लेने आवो। मने हेंग ठा है, थोड़ी देर बारे जाईने भींजनो है। पछे कई मम्मी, छतरी आ लीधी ने, छतरी ओ लीधी ने, जो मैं भींज गई ने, मन छतरी में घुसाई कोनी ने, आ छतरी उड़ाई दी ने, थोर नाटक हेंग जाणू मैं, कोई जरूरत नी, मोदा पड़िया तो कुण डांड करी? अरे मम्मी, वा पड़ोसी रे अटू लई दूं, इतराक में थोड़ी ना भीनू मैं। अरे नी नी सोरा, कटी जावर जरूरत कोनी, कोंदा रा पकोड़ा खाई लीजे, थन ठा कोनी पड़ोसी री आदत। अबा ठा पड़ियो, अब घरे पकोड़ा वणे, थाळा उठाड़ा आइन घरे बैठ जाई अटे, ने वेन टाबरियन को हरम तो है कोनी, आइन मुंडो ताकी के दई दई मोने, अतराक चार पकोड़ा में पोती पाड़ी। हाँ सोरा, चुपचाप कोंदा रा पकोड़ा खाई लीजे, कटी को मोंगा जावर जरूरत कोनी, चार पकोड़ा ही वही वही हाथी नी आवेला। अरे छोरा, तू वटे तो जई जईस मती। अबार वे आईन वटे हातो करा लाग जी, मातो दुखाई दई। यूं वियो ने व्यूं वियो ने, ने वेर पकोड़ा वेर नेरा खाईन जाई। पंचायती घणी है वन मनक ने। सोरा, तू कोंदा रा पकोड़ा खाता वा तो वणाऊ, बात नी रेवा दो। कनी नी वणावणा, कोई पकोड़ा खाणा नी। रोटी ने हाक पड़िया खाई लीजो। अरे मम्मी, मन तो कोंदा रा पकोड़ा ही भावे, मैं खाई लूं, तू वणाई दे। ने थे कान खोल ने हुण लो, कालीज घर में तेल रो पीपो आवणो सीजे। पीपा ने हाथे को लईन को करनो है? तेल रो टीनियो लई दूं घणो ही घणो, वेरे खत्म वे तो वेरे लई दो, बाजार तो रोज ही जाओ, बाजार को आगो थोड़ी ना है। हाँ, मने हेंग ठा थे केड़ाक लावो, कित्ती वगत मंगावणो पड़े। मैं थोन कोई कियो, 4 दन विया कहूं मैं के वरसाद आवे ज्यूं वियो, आवे ज्यूं वियो, एक टीनियो तो लईन रखो, जो बोतल लईन रखी, ने मेरे को मैं लई दूं। बीनणी, पीपा ने हाथे को वेर को करी, थने ठा पीपा रा कित्ता पया लागे? कोई वेर को करी, थोरे पकोड़ा खावा रा न कोफ्ता खावा रा न मन वे जो कोफ्ता न तळूं कां मैं, पाणी में तो तळीजे है कोनी। ने पीपो लाई तो गर्मी से काम में लऊं, मैं कोई पीऊं थोड़ी ना। ए माँ बेटो राशन रो सामान लावा में इतनी कंजूसाई करे, ने इतो छिटापणो करे, देखो वींदणी तो खावती वे पीर भेजावती वेला। ठूसण ने तो हेंग घरो घणो ही चीजे, पछे सामान लावा ने कंजूसी क्यों करो? केवी जगह तो बेटो ने। ने कुण करे कंजूसाई? रोज लावे कुण हेमोन पछे? खावे कोई? रोज रो हाग ने बीजो ने कितो आवे ठा कोनी थने? हाँ तो मने क्यों हुणावे रे? मैं एकली खाऊं कोई? थे हेंग घरे ही खाओ नी पछे। हम वणे ही तो दऊ रियो। अरे मम्मी, लड़ाई पछे करजो, पहला पकोड़ा वणावां नी, पछे वरसाद ही पो जाई, पछे को मजो रही। ने कुण लड़ाई करे, लपड़ चपड़ घणी करन लागी है, पर सुई मोटी गदड़ी वी है नी, काल दन हावरे भेजो, थने पकोड़ा वणावणे नी आवे, हाल रसोई में आज तू वणाई। क्यों बींदणी, सोरी क्यों वणाई पकोड़ा? थू का करी पछे को, थू हुती रही? हाँ, खुद ही नी करनो, ने टाबरों कने नी करा देनो। पछे मारे एकली ठेको लीधोड़ो है, ने हावरे जाई जण कुण करी, थे जाओ वटे हाथे। क्यों नी वणा सके आ पकोड़ा? अनु नैनी नैनी, मैं कतरीक नैनी हती जण हेंग रसोई रो काम करती, हेंग घरो काम करती, मां बई ने कोई काम नी करा देती। ने ए देखो ने मोटा मोटा गदेड़ा विया, गाबा ही नी होपटीजे, ने गाबा एड़ा ढगला पड़िया रे। अबे ऊभी ऊभी मारो मुंडो को देख री, हाल रसोई में कांदा काट ने घोल तैयार कर, कदी हीकी पछे। क्यों बीनणी, छोरी काम करी जण थू का करी, थू का हुती रही? क्यों, सोरी को 6 महीना री जो काम नी करी, हावरे जाई जण थे हाथे जाओ पछे। सोरी ने कोई नी करावणो, ओई नी भरावणो, ओई नी भरावणो, अने वो नी वेवे। हावरे जाई जण यूं नी कही लाग, दादी को हिकायो के बाप को हिकायो, यूं इस कही के माँ को हिकायो। और बात तो मने दई, खोटी तो मने करी। थू चुप रे, अबे रे बे हावरे जावे रे, कुण मेले रे हावरे, अजे जे जे ने। तू बोली बोली जान पकोड़ा वणा। हाँ, हाँ, वगाड़े ने धूड़ कर दो, आगी तो वगाड़े ने धूड़ की दे सोरियो ने, रत्ती भर रो काम नी करे, लोटो एटी वेटू मैं रखूं, खावे जटे थाली हरकावे, ने वटे हावरे जाई जण कोई करी। सोरी ने कोई नी कहणो, सोरी ने कोई नी कहणो करने दोई माँ बेटा तकिया, पछे वटे ओल बात मारे लाई नी। अरे बेटा तू रोवे क्यों? चुप रे, जा तू माइन जाइन बई जा। तू थार करनो वे जो कोई काम कर, पकोड़ा वणाई दे, मैं हेलो पाड़ दूं थने। हाँ, हाँ, अबे वगाड़े ने धूड़ कर दो औलादों ने। वाह अबे, मैं तो थार सोरी ने कोई नी कहूँ, थार कहणो वे जो करजे। हाँ। अजे वा टाबर है, कटी तेल बळगी करगी तो? थने पकोड़ा वणावे के तो थने जोर आवे जो सोरी ने के। मन तो कोई जोर नी आवे ने, मैं तो रोज वणाई दूं ने, हेंग काम मैं ही पो करूं, एकली कर दूं। बाकी आ हावरे जाई जणे कोई करी, अने कोई काम आवणो सीजे नी। वटे पछे को हौजी ने कही, थे वणाई दो पकोड़ा, मारे तेल रे सोटा पा उछलेला कटी, मैं भी बळूला। थारे पकोड़ा खवाणना वे तो खवाण पूरी महाभारत खड़ी कर दी अटे। एक पकोड़ा वास्ते कटुई कटी गी पी। और सोरी ने हावरे मेलर बात कटाई, पकोड़ा खवाणा रे क्यों थने वणावीजे है कोनी? हाँ, वा जाऊ री, थे औलाद